एगो देवर भौजाई में तनी रगड़ा झगड़ा हो गई। जब बातें बात पर झगड़ा हो गई तब तो भौजी लगली अब रंग जमावे। अगर मर्द के नौकरी लाग जाता यदि रुपया कुछ बेसी आवे लगल तो देखा भौजाई के रंग ढंग बदल जाती है। तनी को भाव देखी भोजपुरी में। और भैया के कमाई पर और तब भौजी भैली भारी थुथु न लटकवले बारी। बक्सा में 200 बनारसी साड़ी धरल बा और तब वो फटही साड़ी पीन के घुमा तरी के देखा हमरा के कुछ बा। इतना नौकरी करत रहे, इतना रुपया कमावत रहे, तो अपना है परिवार के पीछे सब खर्च करता। हमरा के एगो है देखो है फटही साड़ी पीन के घुमाता नहीं। हमरा के ऊपर उनका तो ध्यान बा कहता है। और भैया के और भौजी भैली भारी थुथु न लटकवले बाड़ी। और धैले बिया और या लगा होवे के बीमारी। आ कह तारी कि यदि हमरा से नहीं खन बना तो हमरा के अलगे कर दो, अलगे खाए अलगे रहे कह तारी। और धैले पिया अरे अलग के बीमारी। अरे चंदन भैया समझावा भौजी के हो। और धैले पिया अलग के बीमारी तमुह लटकवले बारी। धैले पिया अलग के बीमारी मुह लटकवले बारी। भैया के कमाई पर भौजी भैली भारी थथु न लटकवले बाड़ी। थथु न लटकवले बाड़ी। धैले बिया अलग के बीमारी मुह लटकवले बाड़ी। धैले बिया अलग के बीमारी मुह लटकवले बाड़ी। भैया बनल रहा बाह बबुआ बाह जय हो चंदू भैया। बीमारी तब मुंह लटकौले बाड़ी। इतने ना और का शेखर भैया अपना से पटत नइखे दोसरे से पटत। अपना से पटत नइखे दोसरे से पटता। टोला घर घूमी घूमी
काटता चानी खूबे काटता टोला भर में घूमी घूमी चानी खूबे काटता चानी खूबे काटता। अपना घर से पटत नहीं खे सास ससुर से अरे देवर भसुर से बनाओ नहीं खे अपना घर में सास ससुर से ननद भौजाई है ना ननद से है ना देवर भसुर से बनाओ नहीं खे आ दूसरा के घर से पटता दूसरा यह दीदी यह चाची यह मैयो तरीके का अपना घर के हाल समाचार नहीं खे देखा था दूसरा घर के समाचार पूछा तरी गोल गोल गप कर तरी आ कह तरी का अपना से पटती अपना से पटती अपना से पटत नहीं खे दूसरे से पटता टोला भर में घूमी घूमी चानी खूबे काटता चानी खूबे काटता। आ देखा तरी की देखा ए दीदी ए चाची ए मैयो देखा उनका के कुछ बुझाता अरे नौकरी करता हमरा खातिर करता ना तो दूसरे खातिर नौकरी करता है देखा हम फटही साड़ी पहन के घूमता नहीं। अब भैया लोग के अपना छोट भाई के माई बाबूजी के खूब निमन निमन कपड़ा देता रे आग लागो इनकर कमाई में अरे पेन्हले बाड़ी फटही लुगारी साड़ी मुँह लटकवले मुँह लटकवले बाड़ी धैले पिया अलग के बीमारी रोजे गांव भर के लोग से कहतर की देखा धैले बाड़ी अलग के बीमारी मुँह लटकवले धैले बाड़ी अलग के बीमारी मुँह लटकवले बाड़ी। कुछ काम धंधा नहीं खे करत रे कहत रे काम धंधा करत नहीं खी रहेली बैठ के नीमन पतिया बोला पर ऐसे खर भैया मैंने समझा दो नीमन पतिया बोला पर बोलेली ऐठ के बोलेली ऐठ के काम धंधा करत रे धंधा करत नहीं रहेली बैठ
ठीके नीमन बतिया बोला पर बोलेली आई ठीके बोलेली आई ठीके। तनी समझावा करा के चंदू भैया, तनी भौजी के समझावा कि काम धंधा करत नहीं की रहेली बैठ के आ निमन बतिया बोलला पर बोलेली ऐठ के कि हमरा लगे कुछ बा। आ बक्सा में 200 बनारसी साड़ी धरल बा, झिंगुर चाटत अनो आ फटही साड़ी पीन के घूमत रे कहत रे सबका के देखावत रे कि हमरा लगे कुछ बा, हमरा के कुछ देता। ये मोहना के लाजो नहीं खिलागत बालक बेदर्दी रे बनल निदरदी मुँह लटकवले बारी, मुँह लटकवले बारी धइले पिया अलग के बीमारी, धइले पिया अलग के बीमारी मुँह लटकवले बारी, बेमारी मोहलत कवले पीसा पीसा जिया जिया हमर टाइगर जिया। भैया चंदन भैया भैया के कमाई पता, भैया के कमाई पता भौजी भैली भारी थकुना लटकवले बारी, थकुना लटकवले बारी हो भैले बिया लगा के बेमारी मुँह लटकवले बारी, थकुना लटकवले बारी भैले बिया भैली भारी थकुना लटकवले बारी, थकुना लटकवले